संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड मॉर्निंग, राम राम अउ जय जोहार। अउ आज हे महाशिवरात्रि, महाशिवरात्रि के आप सबो झन ला हार्दिक शुभकामनाएं। अउ संगवारी हो, अभी 4 बजे हमन नहा लाए रहे हन सुबह, एकर से पहली अभी नहा खोर के पूजा उजा करके हमन अभी घर जात हन। अउ मोर संग हे मोर बहिनी जमुना, अउ पार हे करू। जय जोहार, करू जय छत्तीसगढ़ संगवारी हो। करू ये अभी जात हन, इतना ठंड कि का बताऊं। बहुत ठंडा हे संगवारी हो, लेकिन बहुत अच्छा लागे हे। अउ अभी जात हन हमर घर। आज के महाशिवरात्रि के स्पेशल ब्लॉग रही संगवारी हो। आज हमर गाँव में महाशिवरात्रि के मेला भी लगने वाला है, तो जुड़े रहू मोर वीडियो में। अउ आज है हमर कार्यक्रम भोथली में बालोद, तो आज के ब्लॉग में बने रहू संगवारी हो, अउ आगे के वीडियो देखू। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, ये दे संगवारी हो, हो गए हमन तैयार कार्यक्रम जाए बर। अभी सोना बैठे खाए कर। जय जोहार संगवारी हो। अउ अभी आज हमर कार्यक्रम है भोथली में बालोद, जेहा मोर भाभी के मइके हरे। तो चलो मिलथन आज कार्यक्रम स्थल में। आज के हमर कार्यक्रम सफर कैसे रही संगवारी हो? अभी फिलहाल हमन बस के वेट करत हन। बैठे हन हमर दुकान में दे मम्मी। बने रहो वीडियो में। संगवारी हो, ये दे हमन हो गए हन अभी रेडी। अब हमन जाने वाले हन अपन कार्यक्रम जगह में। जहाँ ये दे तैयार हो गए। ये दे हाय हेलो करो जल्दी जल्दी। ये आदित्य हरे कैसे बैठा देखो। फोन आवत हे, कर कर। ये अभी हमन जात हन। अभी हमन निकल गए हन संगवारी हो। ये दे हमर भारती माता भी आत हे बैठी। ये ये दे संगवारी हो, हमन पहुंच गए हन भोथली, जिहां हमर कार्यक्रम हे। बैठे हैं लड़की मन ह। गोली पकड़े, बुखार। तैयार हो, हेयर कट लागे, हमर कार्यक्रम अभी चालू नहीं है, चालू होही तो बने रहो मोर वीडियो में संगवारी। अभी बाजत नहीं, तेहर जनरेटर का आवाज है, और भी प्रॉब्लम है, ओकर वजह से कार्यक्रम थोड़ा टाइम से चालू होथे। संगवारी हो, आज आए हन हमन सीएम प्रोग्राम में। कल रहिस हमर कार्यक्रम भोथली में, और सुबह सुबह जस्ट वहाँ से कार्यक्रम देखे हमन आ गए। अभी नाश्ता करे बर ये दे फ्रेश व्रेश हन, मुँह कान धो सब झन अउ आगे। तो संगवारी हो, जुड़े रहो हमर ब्लॉग वीडियो में। देखन आगे वीडियो में का का होथे तेला, बने रहो। ले संगवारी हो, आज के मुख्यमंत्री वाला कार्यक्रम में आ गए हमर कका। अच्छा, पढ़े लिखो तहन तोरो मन हेलीकॉप्टर में बरतिया ही, कैसे गंगा? हाँ, ता हाँ, आज सीजन बाई से ता। आजकल सीजन है। ये दे हमर पूरा कारी बदरिया के। चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कौन नहीं आज? बोल दे सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज छत्तीसगढ़ प्रदेश के मुखिया के आगमन सरहरगढ़ मेला महोत्सव अर्थात सोरर, जहाँ माँ बहादुर कलारिन के कर्म क्षेत्र हवे, वहाँ अभी ये दे हेलीकॉप्टर के दहान दे बिल्कुल, वो देखो, और रात भर कार्यक्रम दे हन, दिन भर अउ बोले हन, गला एकदम बैठे हुए हैं, लेकिन शाम तक फरिया जही। और आज हवे हमर कार्यक्रम भैंसबोड़ बालोद में। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। अभी ये दे आ गए कका, पूरा भीड़ देखे बर जमा हो गए। हमन जाबो अपन सामान मन ला पैक करबो अउ आराम करे बर थोड़ा बहुत विश्राम। संगवारी हो, हमर सबो गर्ल्स ग्रुप अभी गुपचुप खात हे। सीएम कार्यक्रम के बाद हमर हालत बहुत खराब हे, काबर कि नींद पूरा नहीं होए, प्लस दिन भर हो गए कार्यक्रम ह, और वहाँ हमन ला खाना भी नहीं मिलिस। अब जब सीएम आइस तो हमन खाना खाए बर गेन, तो गेट ला बंद कर दिस। यार, ये बहुत गलत होथे। अगर आप मन व्यवस्था करथो तो अच्छा से करो, या तो फिर नहीं करो, हमन ला बहुत ही परेशानी झेले ल पड़ गए हे एकर सेती। और आज और हे हमर कार्यक्रम और कल भी रिहिस, तो हमन आराम नहीं करे हन संगवारी हो, एकदम हालत खराब हे सब झन के। ले रे खबड़ी में। अउ आज हे हमरे टीम के भैया द्वारिका निषाद भैया के गांव में ही हे कार्यक्रम, तो बने रहो वीडियो में संगवारी हो, मिलथन आगे।